जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है भारती देवांगन ब्लॉग में एक नए वीडियो के साथ। और अभी मैं तैयार हो चुके हूँ संगवारी हो, थोड़ा सा बाड़ी साइड जाता हूँ मैं। यहाँ वो साइड ना गाना चलत हे ओकर वजह से। तैयार हो गए संगवारी हो, थोड़ा से बालोद जात हूँ, मतलब मोर ब्लाउज हे ना, ओला मोर फ्रेंड ला देत हूँ, सिलहूँ बोलिस हे बेटा, तो फिर वही जल्दी जल्दी में ओकर वजह से अच्छे से नहीं बोल पात हूँ। तो फिर चलते संगवारी हो, तो आगे ब्लॉग में बने रहो। देख सकथो रास्ता में हम, भाभी, मैं और मोर बड़े भाई तीनों कोई जात हन बाइक में। देख सकथो ये दुकान में आ चुके हैं हमन। वही वाला। सामने। देखो, इतना सारा कपड़ा रहिस हे, पूरा मतलब सूट बनाए बर, ब्लाउज बनाए बर, मतलब हेवी ना पीस कपड़ा पूरा हरे निकलात रहिस भैया हा। ये नेट में हो जाही ना, मतलब आस्तीन के लिए ठीक है ना? पूरा ब्लाउज बनाना चाहिए। हाँ, और अच्छा दिखता है, सुंदर। 120 वाला जो है। 1.5 मीटर नहीं। पीला तो ये ले सकती है, देख रही है, पीला वाला। पीला बहुत अच्छा है। ऑर्गेंजा का। मस्त ब्लाउज बनता है यार, तुम लोग बनाते नहीं। ये देख बना है। मैचिंग नहीं होगा ना? अरे, सब होता है। मस्त लगे छोटी। एक नंबर ब्लाउज बनता है, खूब बिकता है। भैया, ये कितना है पूरा? ये 350 रुपये का, दो ठो बचा है मात्र। मैचिंग नहीं होगा ना? ऐसी अच्छे सेम साड़ी। अस्तर को और डार्क दे देंगे ना, तो डार्क हो जाएगा। इसी को देना। कितना लूँ? तो काट दूंगा। कैसा बनाएगी ये अस्तर, अस्तर क्या करेगी? आस्तीन थोड़ा फुला फुला रहेगा। हाँ। फ्रिल वाला। फ्रिल वाला ना? नहीं, ऐसे ही रहेगा, लेकिन लंबा आस्तीन रहेगा। कहाँ तक? यहाँ तक है? यहाँ। नहीं। यहाँ तक का रहेगा। ये तो वहीं तक है। छोटा लग रहा है। डिजाइन दिखा रहा है। तो संगवारी हो, थोड़ा सा ना मैं जल्दबाजी में रहे हूँ, बाबू रोए मत, मतलब छोड़ के गे रहे हूँ ओला, तो रोए मत ऐसा करके, तो मैं वीडियो नहीं बना पाऊँ ज़्यादा, ओकर लिए माफ़ी दू संगवारी हो कि मैं वीडियो नहीं बना पाऊँ, अच्छा से वीडियो बना ही नहीं पात हूँ, पता नहीं का हो गया मोला। तो नेक्स्ट वीडियो अच्छा से बनाहूँ संगवारी हो। तो फिर अब यहाँ हमन वहाँ से कुछ कुछ सामान खरीदन, मोर ब्लाउज देना रहिस हावे और नेट वगैरह भी खरीदे हूँ। तो फिर दे हूँ नेट ला, तो फ्रेंड ला सिलहूँ किहिस हे, तो फिर तो ब्लाउज बनही उहाँ। तो जल्दबाजी में आ गेन हमन ह, तो आगे ब्लॉग में बने रहो संगवारी हो। शाम के टाइम हो गए संगवारी हो, ओदे मम्मी मन काम करत हे ओदे, और का बोलथे, भाभी ह झाड़ू वाड़ू लगात हे। और हमर घर ना कपड़ा बुने वाला काम करथे संगवारी हो, मम्मी पापा मन ह कपड़ा बुने वाला काम करथे। आवाज आत होही, ओकर वजह से पीछे साइड जात हूँ। अभी से नहीं, मतलब बहुत पहले से करत हे, मतलब बहुत पहले के, जब हमन ना छोटे छोटे, जन्म भी नहीं ले रहे हैं शायद तब के, तब से यही काम करत हे वे। और अभी भी यही काम करथे। और मोर भाई भी कुछ नहीं करे, यही वाला काम करथे। और थोड़ा से मतलब मोर पापा मन के एज थोड़ा ज़्यादा हो गए हे ना, ओकर वजह से मन कुछ नहीं कर पाया। मम्मी मन कर डरथे, लेकिन पापा नहीं कर सके, ओकर वजह से सब काम ला भैया ही अकेला, मतलब घर ला पूरा भैया ही संभालथे। तो आगे मैं है ना नेक्स्ट ब्लॉग में बताहूँ, अपन मम्मी पापा मन से मिलहूँ आप मन ला, और बहुत लंबा कहानी है, ओला भी बात बताहूँ आप मन से शेयर करहूँ संगवारी हो। तो आगे ब्लॉग में बने। आंगन में बेचारा एकदम खेलथे, एकदम खेलथे। ऐसे सुवाते रथन आंगन में। बात कर दे, चलो। बात कर देना। देख सकथो बाबू बर फुग्गा घुनघुना के जुगाड़ लगा हे, मन ला देख देख के खेलथे। इहाँ कोन परेशानी करे, एकदम ज़्यादा खेलथे, हाँ, और एकदम ज़्यादा सोथे भी। वे और हमर घर भैया भाभी नहीं है, गाँव गए हे ना वो। कौन गाँव गए हो, बता तो। हाँ, अपन मइके, मतलब भैया अपन ससुराल गए हेवे। और बाबू हा खेलत हे और बड़े माँ भी पानी भरत हेवे और ऊपर में मम्मी हा काम करत हे। अदा हे लइका खेलाए ला हे ना, त का काम करत हे ओला दिखलात हूँ मम्मी ला। कपड़ा बुने वाला काम करत हेवे। हमर यहाँ ना पापा नहीं करे, मतलब माँ हा करथे, मतलब वो हा थोड़ा सियान हो गई ना तो नहीं कर पाए, ओकर वजह से। एकन बंद कर ना वो, मैं कपड़ा बुनत हूँ कि बता ना वो। ये दे, माँ हा कपड़ा बुनथे इसने वाले ना। 1 मीटर कितना रुपया होथे? 1 मीटर 32 रुपया होथे। हाँ, 32 रुपया, 24 मीटर बिनना रहिथे, कितना दिन में निकल जाथे? 3 दिन, 2.5 दिन। 2.5 दिन, 3 दिन में निकल जाथे। अच्छा दिन में ना तो 1 दिन में भी निकल जाथे, 1 दिन, 1.5 दिन में ना। 1.5 दिन। हाँ, 1.5 दिन में घलोक निकल जाथे। ये दो ठन हे, ये दे, और ये दे, और भैया के सोसाइटी में ना, और भैया के सोसाइटी में हवे, तो सोसाइटी जाथे, वहाँ मतलब कुछ दुकान उकान में नहीं जाए, घर में ही करथे, मतलब घर में ही काम करथे ना, वो बाहर नहीं जाओ काम करे हो। हाँ, मतलब घरेच में ही ना काम करथे दिन भर, मतलब टाइम टाइम में करथे, दिन भर भी नहीं करे। हाँ, ऐसे बाहर में नहीं जाए कि मन ऐसे खेत वेत जाथे, ऐसन वाला भी नहीं जाए। एक झन अउ आगे, तो यही काम करथे, कपड़ा बुने वाला काम करथे, जो हमेशा रहथे, कभी बंद होने वाला काम नो हरे, बहुत पहले से करत हवे। दू झन अउ आगे लइका मन खिलाए बर बाबू ला। और बताहूँ बोले रहे हो, तभी घर में कौन कौन हे, कोन कोन हेवे, कौन कौन नहीं है, तो सब झन रही ना, तो फिर मिलाहूँ आप मन ला मम्मी पापा मन से। ए दीदी, बाबू दिखा दो। ए बाबू, ए छोना, तोला देखत, देखो दे। बात करना हो तो देखत हे। वो दे, वो दे। मोर चाचा हस करे। वो हाथ दे, मोर चाचा हस करे कथे। तो फिर अभी मैं पानी भरहूँ संगवारी हो, अभी भाभी नहीं है ना, तो मैं यहाँ अभी काम वाम करत हूँ, तो मिलथन काम करके। ब्लॉग में बोलत रहूँ संगवारी हो, मम्मी पापा से मिलहूँ ऐसे करके, तो फिर भैया भाभी मन नहीं है घर में, सब कोई मन रही ना, तो फिर मिलहूँ मैं हाँ, मतलब कौन मोर मम्मी है, कौन मोर पापा है करके। और अभी हमर यहाँ पापा गे हेवे अंडा सब्जी, मतलब अंडा लाए बर गे हे, अंडा खाबो करके। मन बहुत दिन हो गए, मैं ह रहे हूँ ना तब खावत रहिस हे, और मैं ह नहीं हूँ ना तब अंडा के शौकीन नहीं रहिस हे, मैं ही ज़्यादा रहे हूँ तो फिर अब मैं ह आ गई हूँ ना, तो फिर अंडा खाबो ऐसे करके, तीन चार झन तो खाने ऐसे करके दुकान गे हे लाए बर। तो आगे ब्लॉग में बने रहो संगवारी हो। खेलात रहो ना, मैं वारिका घर जात हूँ, बैठ के आत हूँ ना। रोई तो बताहूँ, ए घर हो, रिक्की घर हो, मैं हाँ, मैं रिक्की घर जात हूँ बैठे ला, बुलात हे ता बाहर से। हाँ, रिक्की घर जावत हन हमन ह। सगात हो बैठे बर। कदिहन पलस्तर करत कहा रहिस हे। इंचल करत हे? हाँ, दिहल करत हे पूरा। पूरा, पूरा ले करे हो ना? माटी के रहिस का? नहीं रहिस, छबा रहिस का तो? हाँ, नीचे, नीचे ला। तेल कोड़े हो पूरा ला। अउ किहल छाब। ते का करथे तो? बर्तन साफ। 2 मिनट घलोक नहीं हुआ बैठे बर, आगे तोर के बुलाए। अब बर्तन साफ करत हे भाभी ह, बुलात हे कथे लइका रोत कथे जाए लागही अब। तो बुलाल के रहिस, रोत होत नहीं है। मुतलू ला। ए बाबू, ए लल्ला, ए दे बाबू, ए सोना, कर तो ध्यान नहीं ढान हेवे। अब खाना बनाए के तैयारी करहूँ। मोंटू, अरे मोंटू डर्राथे। कुकर कहाँ है मम्मी? अंडा लाइसे, अंडा बनाहूँ। आई कुकर कहाँ है? तो संगवारी हो, आज के वीडियो में यहाँ एंड करत हूँ। इतना ही बना हो, ज़्यादा लंबा नहीं बना हो। खाना वाना बना हन, खाना खान, ओकर बाद थोड़ा से आराम करे हवन। बाबू परेशान करत रहिस, थोड़ा से रोत रहिस हे तो फिर तो नहीं बना हूँ वीडियो में है। तो आज की वीडियो ला एंड करत हूँ संगवारी हो। कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू, और नया हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो, लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर जरूर कर दो संगवारी हो। तो आज की वीडियो इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।